भा मुंहिंजा अहां जा वॾा कुर्ब लख लाइक अहां जे मदद सां मूंखे हीअ कामयाबी हासिल थी। हीअ कामयाबी मुंहिंजी न आहे पर अवां सभिनी जी आहे। खैर अरे मुबारकूं नबी वज खान मुबारकूं मुंहिंजा सोना मुबारकूं लख मुबारकूं वाह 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 बिस्मिल्लाह भली भली लख मुबारकूं भाउ खे मुबारकूं खैर मुबारकूं अदा लख मुबारकूं त अवां सभिनी भाउरनि खे हुजनि जिन जी मदद सां कामयाब थियो आहियां। भा असीं बि त सॼी राति टीवी में अखियूं जोड़ासीं त कॾहिं तो भाउ जो नालो अचे। पर भा मूंखे पहिरीं ख़बर पइजी वई हुई। हाँ पाण त आख़िरी गणप जे ऐलान ते गॾु हुयासीं। ईअं त आहे ख़बर त बराबरि हुईसीं पर पोइ बि चयोसीं त भाउ जो नालो ॿुधी पोइ वञी सुम्हूं। हा सच न पुछी थक बि एॾो हुजे जो ॻाल्हि न पुछ पर पोइ बि वेठासीं। ॾाढी जाखोड़ कई आहे तो वॾी महिरबानी लख लाइक। नवेश भाई अञा ताईं तव्हांजी उतां इलेक्शन जी ऑफिस लॻी पई आहे। हाणे कुर्सियुनि खे कणाए कयो सेटो तव्हां खे। भाउ जाफ़र अञा न थोरी हल्क छकी थिए त पोइ हिनखे साफ़ कराए चङी तरह सां पोइ हिनखे डेकोरेट कबो। इहा बि ॻाल्हि चङी इहा बि सुठी ॻाल्हि भला वेहो। नवेश खान थोरो खुलासो ॻाल्हाइणो आहे। हा माशाअल्लाह अबा तूं हीअं कर भाउरनि सभिनी जे लाइ चांहि जो बंदोबस्तु कर। शाबाश अचो भाउ हलो हलो बिस्मिल्लाह अचो अचो वेहो। जी साईं महिरबानी ॿियो पहिरीं हा मुंहिंजा भाउ हुकुम। नवेश खान हिन एसपी मूंखे पंहिंजी ऑफिस में घुरायो। मूं तोसां हिन करे ॻाल्हि न कई त भली भाऊ ख़ैरनि सां इलेक्शन जे दंदनि खफ़नि मां वांदो थी वठे पर हिन एसपी जा नमूना मूंखे चङा नज़र नथा अचनि। मुंहिंजे ख़्याल में त हिन जा जल्दी टपड़ बदिराइजनि। अञा कुझु नओं आहे। मुंहिंजो ख़्यालु आहे त थोरो वक़्तु हलणु ॾियोसि पोइ जॾहिं ॾिठोसीं त सफ़ा लीको लंघियो थो वञे त थॾा पटाए छॾींदासूंसि। इहा पक ॼाणो न पर नवेश खान ईअं न थिए जो जेसीं ताईं तूं ॾिसी तेसि ताईं असांखे कन खां झले वञे अंदरि हणे। भाउ ॾिस मुंहिंजे हूंदे जेकॾहिं ईअं थियो त पोइ हैफ़ आहे मूं ते। अमी को फिक्र न करियो इहो कमु मूं ते छॾे ॾियो इहो मुंहिंजो कमु आहे। बसि भाऊ काबिल नबी बश खान पाण आहे त पोइ कहिड़ो फिक्र असांखे। भाऊ भला असां वटि बि कॾहिं अचो ही हिन ख़ुशी जे मौक़े ते को हल्को फुल्को जश्न वॾो करियूं। हाज़िर भाउ अखियुनि ते पहिरीं अव्हां पोइ ॿिया रुगो माण्हुनि मां वांदो थी वठां त पोइ सदाईं गॾु आहियूं। चङो इहो बि ठीकु आहे। पोइ हाणे भला असांखे मोकिले ॾियो। ईअं माशा अल्लाह महिरबानी। अचो अचो। अमा शुक्र थियो जो अरशद बि नौकरीअ ते चढ़ियो। चाचा सभु तव्हांजूं दुआऊं आहिनि। मुंहिंजूं दुआऊं अमा आउं गुनाहगार माण्हू आहियां मुंहिंजूं कहिड़ियूं दुआऊं। हा ॾाढी ऐं दरवेशाणी आहे उन जी दुआउनि में असरु हूंदो। बराबरि असां सोचियो त अरशद खे नौकिरी मिलंदी त वॾियूं ख़ुशियूं कराईंदासीं। भले करियो। तव्हांखे कंहिं झलियो आहे छा? झलियो त कंहिं कोन्हे पर घर जो वॾो बीमार हुजे त कंहिंजी दिलि थींदी ख़ुशियूं करण ते। अस्सलाम वालेकुम बाबा साईं। बाबा जाफर अली खान बाबा बाबा ख़ुशि आहीं चङो भलो। दो बाबा साईं। वे बाबा वे वे ख़ुशि आहियो? कहिड़ा लेना सब ख़ैर अदा ख़ुशी दुआ वियो ना महिरबानी। हाणे कीअं तबियत आहे बाबा साईं? हाणे कुझु ठीकु आहे बाबा। मासी तव्हां त ख़ुशि आहियो? शुक्र आहे पुट तूं ख़ुशि आहीं? अल्हम्दुलिल्लाह मासी। ॿियो त ख़ुशि वेठा आहियो? हा दानो ख़ैर लॻा पिया आहिनि। तव्हां ख़ुशि आहियो? अलाह जो शुक्र आहे महिरबानी। बाबा जाफर अली खान मूं कल्ह खां तुंहिंजो इंतज़ार पियो कयो।
मुझे न्यापो हला तो के करी मिले बाबा। बाबा साईं आऊं थोरो शहर कम सां वियो हुअसि मूंखे अॼु ख़बर पई ऐं हुअं वहां वटि अचां बाबा साईं बहरहाल ख़ैर में पोइ बाबा वो अरशद जी ॻाल्हि तोसां कई हम खैरन सां आयो नौकरी ते चढ़ी वियो आहे देर जो को सबब कोन्हे। मुंहिंजो ख़्याल आहे त हाणे ॾींहं ॿधी छॾजनि बाबा। बाबा साईं मूंखे अॻुवाट ख़बर कोन हुई त अवां ओचितो इहा ॻाल्हि कंदमि। मूंखे थोरी मोहलत घुरिजे घर में सलाह मसलत करणी आहे ऐं अव्हांखे ॿुधाए छॾींदुसि। भले बाबा। जाफ़र अली ख़ान हाणे ॾिसी पियो त ओचितो ओचितो बीमार थियो वञा। बाबा हाणे देर न कजांइ पुट। बाबा साईं देर छा लाइ कंदुसि बाबा अला करे त ख़ुशि हुजे बाबा इन लाइ मूं तोखे सॾायो हो। पोइ बाबा साईं मूंखे इजाज़त। चऊं बाबा। अरे बाबा बाबा खुदा हाफ़िज़। खुदा हाफ़िज़। अल्लाह अल्लाह मुबारक तोखे मुबारक। इहा त ॾाढी ख़राब ॻाल्हि थी थी। भला भाऊ जाफ़र अली जो कहिड़ो ख़्यालु आहे? उहो बि राज़ी कोन्हे पर खुली जवाब ॾियण जी हिमत कान्हेसि। चए थो तेसि ताईं पियो न टाईंदुसि जेसि ताईं पोढ़ो जीअरो आहे। पर हाणे त ॻाल्हि मूंखे कंध ते अची बीठी आहे। पोढ़ो रोज़ रोज़ तपायो वेठो हूंदुसि छा कंदो? भला जे भाऊ जाफ़र अली वारे पुट असलम लाइ राज़ी आहे त पाण धाम धूम सां मङणो करे था छॾियूं। चाचे हाजी वारनि खे वधि में वधि ख़बर। पर हाणे त ॻाल्हि मूंखे कंध ते अची बीठी आहे। पोढ़ो रोज़ रोज़ तपायो वेठो हूंदुसि छा कंदो? भला जे भाऊ जाफ़र अली वारे पुट असलम लाइ राज़ी आहे त पाण धाम धूम सां मङणो करे था छॾियूं। चाचे हाजी वारनि खे वधि में वधि ख़बर पवंदी न। कावड़ जी माठि करे वेही रहंदा त छा कंदा? न अदा इहा ॻाल्हि ठहंदी कान हिन वक़्तु। पोढ़ो लठ खणी अची दर ते बीही रहंदो। अच्छा इहो जग खिलंदो? भला सकीना जो कहिड़ो ख़्यालु आहे? उहा त असल मरियो थी पवे ॾाॾाणनि लाइ। सुबुह शाम वेठी उन्हनि जे घर आहे। जिंद छॾाइण लाइ हिकिड़ी सलाह आहे। हा हा ॿुधाए। अरशद मां जिंद छॾाइण लाइ का अटकल सोचणी पवंदी। इहा त का वॾी ॻाल्हि ई कान्हे कादी। पर भाऊ जाफ़र अली मञंदो? मता न वणेसि ॻाल्हि। इब्राहिम ऐं अरशद कहिड़ा संदसि माइट आहिनि जिन जे करे रत ते छिकाईंदसि। आउं ॻाल्हाईंदीसांसि मञींदो छो न? बसि त पोइ जे मञंदो त पोइ मूंखे ॿुधाइजि। वधीक सलाह मसले त आउं पाणे हुन सां कंदुसि। हा इहो ठीकु आहे। हाणे तूं एतिरो मन मस्त थी वियो आहे मुर्गो ठिड़ ठुप जवाब। कुझु ख़्यालु कर लालू कुझु ख़्यालु कर। मूंखे ऐं भाऊ जाफ़र अली खे जवाबु ॾियण खां अॻु में दिलि मन पुछी वठ। न न कमल ख़ान आऊं त ख़ादिम आहियां बानो आहियां। मुंहिंजो सिर खपे उहो बि हाज़िर आहे। पर इन कमु करण ते मुंहिंजो दिलि नथो थिए। मास्तर इब्राहिम ऐं अरशद सां लॻ लाॻापो भाऊ जाफ़र अली जो आहे। तोखे कहिड़ी थी चिकी अचे? कमल ख़ान के थोरा अहिड़ा हूंदा आहिनि जेके लाहे कोन सघिबा आहिनि। मास्तर इब्राहिम जो मूं ते साह जो थोरो आहे। अलाए कहिड़ो? मुंहिंजे पुट खे नांग खाधो हो त हू पाण हुनखे शहर खणाए वियो। हाणे हुनजे पुट खे खणाए मारे छॾे। इहो मूंखां कीअं पुॼे? तूं पाण इंसाफ़ कर। मास्तर इब्राहिम तोखे हिकिड़ो थोरो कयो आहे तो अञा ताईं तूं ॻाल्हि बाक़ी असांजा थोरा छुटा। तूं जेल में तो ज़ामिन केरु पियो? तुंहिंजे करे पुलिस मुंहिंजे घर ते चढ़ी आई। तुंहिंजी भेण जी साम कंहिं जली हुई तोखां इहो विसरी वियो त उहा अॼु बि तुंहिंजी अमानत आहे मूं वटि।
मुंहिंजो ऐं भाउ जाफ़र अली जो यको तो थोरो कोन्हे अने न न कमल खान तुंहिंजा ऐं वॾेरे जाफ़र जा मूं ते लख थोरा आहिनि ऐं जे मुंहिंजो तो ते भरोसो न हुजे हा त मां पंहिंजी भेण खे तो वटि कॾहिं बि न छॾियां हा कमल खान हरू भरू ईअं बेवाजिबी कावड़ न कर माण्हू खण पाइनि या त ॾोकड़नि ते या दुश्मनीअ में मास्तर इब्राहिम जे पुट खे खणाए मारण मां वरंदो छा मास्तर इब्राहिम जे पुट खे खणाए मारण मां वरंदो छा ॻाल्हि ठीकु आहे लालू चङो माराइण वारी ॻाल्हि तां हथु खयोसीं पर हा तूं ईअं कर तो हमरा खे खणाए पाण वटि रख ऐं जेसीं ताईं असीं न चऊं उनखे छॾिणो न आहे हाज़ुर हाज़ुर इहो कमु मुंहिंजो बिल्कुलु पर कमल खान हिकिड़ी ॻाल्हि आहे वरी कहिड़ी मास्टर इब्राहिम जे पुट खे बेशक खणाईंदसि ऐं हूंदो बि मुंहिंजे ई कब्ज़े में पर आउं पंहिंजो पाण उन ते ज़ाहिर कोन कंदुसि ऐं जॾहिं हुकम में मिलंदो हुनखे ज़िंदा वापसि मोटाईंदुसि चइबो त हाणे असांखे तुंहिंजा शर्त बि मञणा पवंदा न न कमल खान मूं को शर्त कोन रखियो सही सिधी ॻाल्हि कई भोग थो करियां चरिया तोसां खे असांजा लेखा आहिनि छा चङो मां हलां पर इहो कमु ॿिनि टिनि ॾींहंनि में थियणु खपे हा ठीकु आहे ठीकु आहे खणबो कीअं ऐं कॾहिं इहा समूरी रिथा मां ठाहींदुसि तूं हीअं कर जो जानण खे मुड़े ॿियारे मोकिल मां पाण हुनखे सम्झाईंदुसि हा ठीकु आहे ठीकु अचो छोकिरी उथ हल मानीअ खे ॾिसो हली छॾ कचारियुनि खे मासी हेड़ो बर्थ भरींदी आहीं हाँ न न मूंखे न खपे हेड़ो मां कंहिं ॿिए खे ॾिसंदसि चङो तूं जेका भली। साईं तुंहिंजी मर्ज़ी हा दा हाणे ॿुधाए अॼु कमु त पको थी वियो आहे पर आहे अधो गाबरो सो कीअं भाउ जाफ़र अली रुगो खणण वारी ॻाल्हि ते राज़ी थियो बसि ए अदा उन खे खणी छॾ उन खे मां पाण ई मुंहुं ॾिजसि कमु ईअं ई कराइणो आहे जीअं पाण सलाह कई आहे अञा ॻाल्हि त ॿुध अॻिते इहो लालू लालू इहो त मुर्गो खणण लाइ बि राज़ी कोन थी थियो मथो हणी हणी मस वञी मञायो अथमांसि पर पोइ बि हुन ॿी ॻाल्हि लाइ राज़ी कोन थो थिए पोइ इहो कमु त कोन थियो बसि अदी को न को बिलो त करणो पवंदो लालूअ जे टोले में हिकिड़ो हमराह आहे उनखे ॾोकड़ ॾेई इहो कमु कराइबो अदी कुते खे हॾी विझबी तॾहिं कमु थींदो इन ॻाल्हि जो तूं फिकर न कर पैसा तोखे मां थी ॾियां पर इहो कमु कीअं बि करे कराइणो आहे बसि त पोइ ठीकु आहे